कृपया सुखी आत्माएं ध्यान दें, ज्ञानी ना ज्ञान दें। आपणी ई कहाणी को उद्देश्य कोई की भावना ने ठेस पहुंचाणो कोनी, पण आ भोबर कठे कठे खिंडरी है, आ तो आप ई कहाणी के माध्यम सूं समझ ही जास्यो। आपका मनोरंजन मंगलमय हो। पूरो है। आज भाभी जी कोनी दिख रिया। क्यों, मेरे कनूं कोनी ले गए? मैं कोई छाह कर लूं के? ना ना, मैं तो रोजीना भाभी जी आवे देबा ताई जणा पूछ लियो। और म्हाने काई, म्हाने तो ध्यानगी ऊं मतलब है, कोई दीजो ताई दूध, दूध बेचर ध्यानगी करां म्हे। आ बताओ, आ जैकेट कत्ताक रुपया की है? क्या इमें भी ध्यानगी काढे को के? ध्यानगी वाली बात कोनी जी। आ जैकेट थाके जत्ता रुपया में आयड़ी है ना, बीं ऊं 200 रुपया कम में बिक जाए अब भी आ। ये की काई खास बात है? खास बात काई है तो कज्जर गुंडी जो साबता ही पड़ी है, कदे ढकी जाए कोनी। दे दो जणा म्हाके गरीब आदमी काम निकल जाए, सस्ता में काम हो जाए। अत्तो अमीर मैं भी कोनी, यूं काम काढूंगा इसी सियाळा में तो। अर सुणे, तू बिकावे ने, जणा आगली साल बिका दीजे, 100 रुपया और कम कर दीजे, म्हाका तो बटन खुला ही रहना है, आगली साल भी बंद कोनी होवे। हाँ सही है, तो खुला ही रहना है। आ दूध वाली फेट तो सगळी अठे राख ली थे, दूध में तो खाली पाणी जाए, फेट क्यां जाई के मांय, जणा गुंडी क्यां बंद होसी? बिना फेट को ले जाएगा, 45 रुपया किलो का यही देगा मने तू। ये ना तो कुंटल के मांय किलो को के फर्क पड़े, बा बात है। और भाई पूजा, क्या चाल री है पढ़ाई लिखाई? मस्त? बढ़िया। बढ़िया, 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 लाग्या रो, लाग्या रो। अत्ता खरा खरा काई देखो तो? हाँ, दाल साफ करबा में लिपस्टिक लगाणी पड़ेगी तने? हम तो की कोन सो। अरे बा छोरी काई करे ऊपर? 2 घंटा होगा बीने ऊपर बैठी। बीकी तो परीक्षा चाल री है, घंटा 2 होगा छात पर बैठी है, पढ़े है बा तो। छात पर कठे, मने तो कोनी दिखी। ये की के परीक्षा आयगी, दिखबा ऊं रेगी। पढ़ री है के बेटा? हाँ पापा। पढ़, पढ़ बेटा, पढ़। खूब नाम रोशन कर तेरा बाप को। ठीक है पापा। अरे यार पापा आगा, मैं तो बाल बाल बची, बार तो बात करता ने देख लेता, दिक्कत हो जाती बार। हाँ, हाँ, अब तो गया। हाँ, ठीक है, ठीक। के टाइम हो रे? टाइम। वाह यार, घड़ी बहुत जोर की ले, कठे ले रे? आ इधर फोकट में आयड़ी है भाई, स्कीम के मायने आयड़ी है। अच्छा, काई स्कीम है रे? अरे सीकर वाला कोनी के फिलिप्स कंपनी वाला। हाँ। बे अबार आपका सोशल मीडिया अकाउंट पर 10,000 फॉलोअर्स जुड़ता ही एक इनाम काढ्यो। हम टॉप फैन के मायने आयो मैं। जणा मने ओ इनाम के मायने मिलेड़ी है। अच्छा, टॉप फैन में क्या आयो रे? टॉप फैन में जब आगे सोशल मीडिया अकाउंट की स्टोरी लगा दी, बीने फॉलो कर दी, बीं मायने कमेंट करया हुआ, लाइक लुक करया हुआ, बस अतो ही काम। अरे यार, स्कीम निकल गई, नहीं तो म्हाने भी मिल जाती घड़ी तो, है ना? निकल गई कठे, बा तो आगे आगे बढ़ री है। अब 50,000 फॉलोअर्स होता ही ओजू 50 neck band, 50 earbud, 50 smart watch, 10 golden watch आगे मिल री है। बस खाली फॉलो ही करना है बाने। हाँ, फॉलो करो, लाइक करो, शेयर करो, और के काम है? अरे सुणे, तने अगर काम आवे ने, तो बठे नौकरी भी मिल सके, तनखा भी बढ़िया है, मोबाइल संबंधित हर सामान सस्तो मिले। फिलिप्स कंपनी, आशीर्वाद प्लाजा, सीकर। ये छोरी पूजली खड़ी हो जात न, कणा केबा लागी मैं। अत्यार ताई उठे ही कोनी, एक तो क्यां की औलाद रे खागी। केणो कठे गयो? एक तो आ पूजली भी कम कोनी, कठे कठे सामान लग देवे। एक जगह लादे कोनी टिड्डे तो की। कणा खटी ने, कणा खटी ने, उतल धड़ाक करती रहे, राम जाणे। ए छोरी पूजली, उठिए, मने बता ई कठे रखियो। मैं तो पूरी अलमारी में ढूंढ ली, मने तो की को लाद्यो। ओ ले, पूजा। अजी खड़े हो, खड़े हो, के घोड़ा बेच सोते हो? तो के अब घर गुआड़ी बेच र सोऊंगे? अरे थाने सुबह सुबह मजाक सूझ री है, छोरी गेणो दोन्यू काई बे घरां हूँ। हाँ? हाँ। तू मेल र भूली गई होली गेणा कठीने, अर बा छोरी कठीने गटर गाटर में गेड़ी होली, नहीं ऊपर बैठी होली, पढ़ती होली। अजी अत्ती बावली मैं कोनी, पूरो घर छानबीन कर लियो, चारूं मेर देखे ही, अर घर का चारूं कोणा देख लिया, मने कठे ही को लादी, ना तो गेणो लादियो, ना छोरी लादी। कठे ही कोनी घर में? हैं। हैं? हैं, क्यांकी बाळो कोई चोर ले गयो दिख्यो। ये तो बावली, चोर छोरी को काई करो हो, कोई गेणो ले जाता मत देख। मैं तो सगळा देख लिया, अब थे देख लियो। घरां तो सगळा देख ली के? मैं तो सगळा देख ली। तो फोन मिला फेर भी नहीं? अजी बीको फोन बंद आ रियो, जणा ही तो मेरे बेम बढ़िया जा रियो ज्यादा हूँ ज्यादा। म्हारी छोरी इसी तो कोनी, बिने कोई भुळाली दिखी बलतोड़ो, मने इयां लागे। अर बा मने बिना पूछ्या तो कोई का जन्मदिन पर ही कोनी जाई बा। ये औलाद पर तो भरोसो है, पण ई उम्र पर भरोसो कोनी। ए मोबाइल कोनी जिको जंजाल चाल्यो है। तू मत टेंशन कर, मैं देखूं देखाणी चार। हे भगवान, म्हारी छोरी को ध्यान राखजे, ओ जमानो तो है माड़ो, अर म्हारी छोरी है भोली। राम जाणे कठे गई है, कुण भुलाई है, कींके वास्ते लागी। हेलो, अरे मेरी बात सुण, जल्दी सी गाड़ी लेर आ घरां के कने तू यार। तू कोई कन चर्चा मत करजे, घरां हूँ छोरी गायब होगी, अर गेणू भी गायब होगी। जल्दी आ तू, जल्दी आ, मैं आ रही हूँ, गेट कने पूग रही हूँ, जल्दी आ। चालबा दे, चालबा दे, आराम हूँ खेंच ले एकदम, कोई दिक्कत कोनी। हाँ, बे आदमी खड़े हैं, बांके नी रोकणी है। हाँ, हाँ, साइड में तो बाहर रोक ले, रोक ले, हाँ, साइड में तो बस आगे सामने रोक, बस, बस, बस। को के बात होगी जीजा, कोई मैटर हो गए? एक बार म्हाने बता तू, 200 रुपया में छोरा की लाइन लगा दूंगा, गाड़ी भर दूंगा। तू मने बता बात के है गुरु? अब बार भेळा कर द्यांगा। अरे जीजा बोल तो सही तू, तेरो साळो बैठे हाल ताईं तो। अरे 200 रुपया वाला आदमी भेळा कर, मने काना को लगवाणा, गाड़ी के मां बैठ, मैटर होगो, तेरी भाणजी गायब होगी। हैं? अरे मेरी भाणजी गायब हुई है, आग लगा दूंगा दुनिया में, सेक्रेटरी बैठ। तो ये कियां गायब होगी जीजा? अरे ये कियां होगी, सुबह उठ्या ने। हाँ। जणा न तो गेणू हो, हाँ। अर ना बा छोरी ही घरां। तो कोई पे बहम भी तो होगो जीजा। बहम है बठे तो चाल रहे यहाँ के। तो फिर भाई जल्दी चाले। एक बात है जीजा। हाँ। भाणजी है तो नाबालिग ना, फिर तो मैं घाल दूंगा गोची में। ओई तो क्या रे, नाबालिग होगी बा। ले, ऊंचा चढ़ चढ़ के देखो और घर घर यो ही लेखो जीजा। अगर वा बालिग है ना, तो फिर 14 रुपया किलोमीटर का क्यों बाल रियो है तू? ए, घर का दाना बिक जाएगा जीजा, बांका पलड़ा भारी है, सरकार में जाओगे ना, तो आपने सफीड़ा मार के निकालेगा। ये छोरी बालिग है ना, बीका कागज बन गया। मेरी बात मान ले जीजा, 2-4 दिन में मत ही बेरो पड़ जाएगो कठे के है। आपां कुछ ही कोनी कर सकां। तू एक बात बता। हाँ। तू मेरा साथ देबा ने सागे बैठे हो, मेरा गोडा तोड़बा ने बैठे हो, तो बता दे। जीजा, तेरा गोडा नहीं तोड़ांगा मैं, मेरी भाणजी है। पण बात वो है ना, बात बात के हिसाब से बताई जावे जीजा, समझ गो ना? अबार सरकार का कानून है ये, माँ बापां का प्यार कोनी देखे। मने जठे शक है बठे, चालो तो सही पहली। अरे शक है, शक है, पर शक हो जाए तो ध्यान रख तो फिर जीजा, ये कोनी वे। अब कोई कोई चर्चा करे, वो ना कटे से कटे जीजा यो। बावली बात करे। चाल, चाल, आपणे चाल। हाँ, चाल बहम कर। हाँ। हाँ, कोई, अब हो गो यार। वो जीजा, भाणजी ना, बा घरां से भाज गई, तो बीको पतो कर रहा। हाँ, ठीक है, कोई चर्चा मत करिए। तो आपणे बीच में करबा लाग रहे हो, चर्चा बंद कर दे यार, क्यों बधाई बांटे ही। हाँ, हाँ। चाल भाई, जल्दी चाल। तो जीजा तने थोड़े की थोड़े बहुत भनक लागी के बेर? जणा ही चाल रियो हूँ मैं गाड़ी ले। रोक, रोक, अठे ही रोक, अठे ही रोक साइड में। क्यों वो जीजा, दिखी है के छोरी? अरे पंक्यो कठे? अरे, यो है के, यो है के? एक बार बता अरे जीजा। नहीं। अरे ओए, हट। कुण है तू? क्या चाहे? पंक्यो कठे? मंदिर में है। जीजा, यो झूठ बोल रहे। तू नंबर दे भई, नंबर लिख। हाँ, हाँ, दूध का दूध और पानी का पानी। ये बराबर कोनी है तो पार करूंगा। पंक्या, मेरी बात सुन तू, सीरियस लेर सुननो है, इज्जत को सवाल है वो। मेरी इज्जत पर आ रही है बात, ध्यान लगा, सही सही बात बतानी है तने। पूजा कठे है? पूजा तो मंदिर में है। मंदिर में? हाँ। अरे तू कठे है? मैं भी मंदिर में ही हूँ। मंदिर में? हाँ। दोनों मंदिर में। अरे तो काट दे फेरी, कई समझू नहीं उठाओगे के? जीजा, वो मंदिर में आधी घंटा माटा लाग जाएगा छोरी, वो हाथ से निकल जाएगा सालो। अरे बैठ रे जीजा, ये बात आगे निकल गई, हाथ से निकल गई ये बात। जीजा। चाल, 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 जल्दी चाल। लेट। अरे आजा, कौन है वो? पंक्या, पंक्या, तू हटी ना। तू मेरे सागे बहुत गलत करी है। अरे पूजा है कठे, मने सही सही बता दे तू। अरे मैं सही सही बता रहा हूँ, फोन पर भी थाने सही बताई, पूजा अठे ही है। जीजा, यो माला पहर राखी है। पूजा अठे, मामला पूरा सेट है। कंवर साहब ने आशीर्वाद दे, आ लाव पकड़ से निकल गई। पंक्या, तने थोड़ी बहुत ही शर्म कोनी आई के? तेरो दिल गवाही कोनी दी के काम करता तने? शर्म क्यां की? वो तो बढ़िया काम है, मैं तो कहूँ ज्यादा हूँ ज्यादा लोगों ने करनू चाहिए। अरे, यो बढ़िया काम है? कोई बाप की इज्जत खराब कर दे, बीकी छोरी लेके भाग जाए, यो बढ़िया काम है? अरे, कीड़ा पड़ेगा तेरा कोई की आत्मा के मांय। अरे, कुण भागगो छोरी ले रे? तू। अरे, अठे शाम को पूजा है, पूजा को प्रोग्राम है, बीकी बात करूँ, बीकी तैयारी बैरा चाल रही है, ताकि छोरी को मने के बेरो। अरे, एक बात और बताऊं मैं थाने, दूध कम हुए ना तो मैं दूध में पानी मिला सकूं, पण मेरा चरित्र में खोट कोनी मिला सकूं। आई ना बात समझ में? थे मेरे पर आंगली क्यां उठाई भाई? हैं? ए जीजा, भांग खा रहा क्या है तू? बिना बेरा ही का गलपट्टी पकड़े। अरे मैं मेरी बेटी की बात करूं, पूजा की। तो मने के बेरो थारी पूजा कठे है? अरे रुक जा। अरे, ये जीजा है ना, हाँ। इके थोड़ी गलतफहमी हो गई। हाँ। तू घरां दूध लेके आवे ना, हाँ। तो म्हाने बहम होगो कि म्हांखाली भाणजी ने यो तू भगा के लेगो। पूजा कठे है यार? भाई जी, घर घर में जाबो है, तीसरे दिन जावां, सुबह शाम दोनों टाइम जावां, इयां करता ने म्हाने कोई दूध कोनी बेचबा दे। म्हारा चरित्र पर आंगली उठा दी थे यारो। मैं इयां को काम कोनी कर सकां मालिक, थाने मैं। अरे धड़ से गर्दन अलग कर देतो गुरु, पण तू बोल रियो ना कि कोनी, तो कोनी। जीजा, आ लाव पगां से निकल गई, छोरी कठे है तेरी। मेरा बाल, तन्ने कोई आइडिया है के? हाँ। है। है? अरे की पर है, मने बता तू। ना बता दे एक बार बीको। अनाज बता सकूं। अनाज बता सकूं, पुख्ता कोनी ध्यान। अच्छा, तो अनाज है, तो अनाज बता दे, कत्ती बोरी है गुरु, कैंपर खाली जावेगी, फालतू को किरायो लगेगो, घाल लेंगा, 2 रुपया बचेगा, क्यों जीजा? अरे ओ गेल सफेद झालर रे, मेरे पूजा के भागबा हूँ ज्यादा दुख है कि तू मेरे सागे है। क्यों गो? अरे वो अंदाज की बात कर रहे हो, अंदाज। हाँ तो जीजा मैं जानू अंदाज तो बता दो। अच्छा, आ काकी थोड़ी देर में फोन कर लिए, म्हारी भांजी भाजगी, बीका मैटर में आड़ो हूँ मैं, कोई चर्चा मत करिए, बात तेरे बीच में रखिए। हाँ। अरे मेरे सागे बैठा बाद में 50 का तो तू चर्चा कर दी, मांय घाल ले तगरा ने। ठीक है, ठीक है, हाँ तू बता, अंदाजो बता तू, जाना कोनी मैंने। पहले तो भाई साहब इन साइड में करो। तू साइड में हो रे, तू साइड में हो। यही भाई जीजा, जद कोई घणो आगे जाओ ना, जब नहीं कहे आगे हो जा, आगे हो जा, कंडो रख तेरो। छोरी पर ध्यान तो नहीं कोन सका तू। अरे आगे आओ, साइड में करनू पड़ेगा। तेरी गाड़ी रख। चल बड़ी। हाँ, तू बता। देखो, थे थोड़ा सा ठंडा हो, मैं थाने पुख्ता कोनी बता रियो हूँ। मने 99% लागे जठे ताई एक ही आदमी हूँ। तू बता एक बार। वो कोनी के उपलाबास वालो दीनो। हाँ। जका गांव निकलता ही पहली ढाणी के मायने घर है। हाँ, हाँ। बो उसके, क्योंकि बिन मैं दो-तीन बार थाकाला घरां कन आता जाता देखेड़ो हूँ। थाकाली बाई एक तो 3 बजे हूँ पटवा बैठा के। हाँ। हैं? और एक सुबह 9 बजे हूँ। हाँ, 2 घंटा सुबह पटे, 2 घंटा शाम का पटे। तो वो जठे तांई मेरो अंदाज सही भी उसके, वो ही आदमी है। तू जाणे है? हाँ, जाणू, क्यों कोनी जाणू? तू मेरे सागे चल। तू मेरे सागे चल। तो मैं प्यारा तू चाल, सागे चाल। अरे मैं प्यारा प्यारा करूँ। जीजा, यो जका आदमी ने जाणे है ना, बिने यो ही जाणे है, वो आपणे कोनी जाणे कि मैं किसोक आदमी हूँ। मां घाल। मां चल। ओए के तेरे सपना को महल है? पूरी रात तो मरी मैं सियां। अब लाग री है भूख और मन्ने मम्मी की ना बहुत याद आ री है। मन्ने एक बार बात करा दे मेरी मम्मी से। मैं तेरा हाथ जोड़ूं, देख भागणो इतो आसान काम कोनी होवे। मैं भी तो मेरो चीड़ो को सो बाप घरे छोड़ के आयो हूं। तू तो कोस चाली कोनी, गोडा टेक दिया। इयां कोनी होया करे। मैं तने अगर फ्लैट पर ले जातो ना तो आपां 2 मिनट में पकड़्या जाता। और फोन मैं ऑन कर कोनी सकूं, क्योंकि पुलिस आपणो फोन ट्रेस करण लाग री है। आपणो भागण रो आइडिया 2 मिनट में फ्लॉप हो जातो। और मैं तेरा हाथ जोड़ूं, तू तेरा बयान मत पलट जाई ना, नी मन्ने है ना जेल में रहणो पड़ेगो, मेरी ऐसी तैसी हो जाएगी, कैरियर बर्बाद हो जाएगो मेरो। तन्ने मैं बयान चेंज करबाली लागी हूँ? बयान चेंज करती जना मैं तेरे पाछे भागती कोनी। मेरा माँ बापां ने छोड़, बे परेशान हो रिया होला मेरा खातर। लेकिन धावड़ा, मन्ने भूख लाग री है, ओ खाली पेट प्यार भी कोनी हुवे मेरे से। देख, एक तो तू रोवा कूका बंद कर, तू मेरा जीवता की बाहर घाल री है ना, मेरो काळजो फाट रियो है, तन्ने बेरो है के? पहली बार भाग्यो मैं कोई छोरी के सागे, जदा व्यवस्था में कमी आई है, जदा मिस्टेक हुई है, पर ठीक है, मैं कोई ना कोई जुगाड़ करूं, रुक तू, शांति राख। अलख खोल दे पलक, दिखा दे तीन लोक की झलक। शंख बाजे श्याम का, भूत नाचे गांव का, अलख निरंजन। अरे भाई, कुण है, कांई छे? कुण के हां जी, कलाकार हां, ई हाथ ने इयां करे, थोड़ो सो इयां कर दियो, ईंका ही भूखा। थारे गांव में पेट भरण आया जी। अरे भाया, कलाकार है ना, कला दिखा, ये मस्ती माता में पेट थोड़ी भरे है। अब देखो, कला को तो पूरो भंडार है। मैं विवश हूँ पुत्र, मैं विवश हूँ। मेरे छोटे छोटे बच्चे हैं, पूरी रात सिया मर रहे थे, उनको मैगी भी चाहिए। पहले तुम ये चादरां दो, मैं उनका सी डांटूं। अरे यां टाबर सचे ही सिया मरे हैं, कला ही दिखाई है? असत्य नहीं कह रहा पुत्र, सत्य कह रहा हूँ। मेरे पुत्र की धूजणी छूट रही है, पेट भूखा और गला सूखा है उनका। अरे चाहे कांई, आ बताए। हे पुत्र, चाईजबा ने कांई है, ओ थारो श्वेत वस्त्र दे दे और दो मैगी रा पैकेट दे दे, टाबरां ने खुआ द्यूं और उढार सुआ द्यूं। ले जणा, ओ तो ले चादरो। ए मैगी का पैकेट ले। पुत्र, मैगी डुप्लीकेट है, लेकिन आशीर्वाद ओरिजिनल देर जाऊं, तेरे राज्य री सीमा रो विस्तार होवे पुत्र। अरे तो के काठो मीठो हो रियो है, फिर मैं उधेड़ूंगा ना, तो चरपर मांड दूंगा। बता दे, कठे लुको राख्या है वाले, वो लुधियाना थोड़ी पहुंच गए। अरे चाल बदे, तू सीधी चाल बदे। ते किन ले रहा हो सागे? थाणा ध्यान को व्यापार बता दे। अरे, क्यों जीजा, आदमी के अठे से कट जावे ना, बीके बाद में कीं कोनी उपजे, पर मैं ना, तेरो सालो सॉलिड है। एक बात बता दूं, सलटा दूंगा, या देख लिए तेरे हिसाब से ही। तू जाणे कोनी यार। तू एक बार पूगबा तो दे बी आदमी कन यार, रह जा 2 मिनट। अच्छा, ठीक है, ठीक है। अरे, मैं कोई मेट्रो में लाग रहा हूँ, माली बांध दिया ना। हाँ, बात थोड़ी बाज गई तो अभी को बेरो पड़ रहा है, ठीक है? अरे, तू कोनी माने भाई, तू कोनी सुधरे, फोन मत दे, मत दे फोन। अरे, किन ले रहे हो? भाई, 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 अठे रोक दे, अठे रोक दे एक बार, अठे रोक दे, हाँ, अठे रोक दे। अठे रोक दे। पूजा! ओ पूजा! पूजा! कठे पूजा? अरे कठे पूजा? पूजा कठे है? अरे मूतबा ने उतरियो हूँ मैं यार, कठे पूजा है, उजाड़ के मांय लाश के बा, मूतबा तांई उतरियो हूँ मैं। अरे तो यार आराम से कह देतो कि मैं मूतांगा, मैं तो पूजा में हाईटेक हो गयो यार। अरे तो किण कह दे आराम हूँ, थाके समझ में आवे जणा कह देना यार। तो बैठ गाड़ी बैठ, चाल बालो। जल्दी बैठ। मूतबा भी बैठ। भाग हाल 1 मिनट। जल्दी बैठ भाई तू, जल्दी आ। 1 मिनट देख लेना। भाग हाल, चला, स्टार्ट कर। अरे तो तू मूत के आयो तो गुरु, कम से कम हाथ तो धोणा चाहिए ना तने। मण हाथ तू कैसा नहीं छो के मूतर आयो और हाथ कोनी, मूतबा तो दियो ही कोनी बेटा, उतरता ही तो पाछा घाल दिया गाड़ी में। अरे गुरु, गाशो याद है, पूरे सुबह का ई घूमण लाग रहा है कि खाना पानी को। इका हाथ से खाओगे के तो कांटा आगला तो निकल जा रहा। एडवांस हुआ, अपने से ज्यादा एडवांस हुआ, जिमण की व्यवस्था करे। छोरी का जिम लेगा, क्या दिक्कत है, क्यों जीजा? ते अब दोनों जना मेरी बात मानसो के? हाँ, बता, तू बता। ते है जठे एक बार ओजू रोक दो गाड़ी। रोक रे भाई, रोक। बस। चल। अरे गुरु, म्हारी भांजी है ना, हाँ, बा कोई बहकावा में आ गई। हाँ, कोई चर्चा मत करिए, आपने बीच में राखिए, ठीक है? आजा, जिम ले। आज के टाइम पे ना यो काम कोनी, आज के कोई के टाइम पे आडो आणो है ना, गुनाह है यो आदमी के। मतलब ये, यहाँ पड़नो पड़े बीच गेला में फिर। अब आराम हूँ लाद जासी। पण थाने एक बात बताऊं के मैं? हाँ। छोरी भागबो नहीं भागबो, देखो बा संस्कारां की किस्मतां की बात हुया करे। सही बात है। पण ये अगला रिश्तेदारां ने सागे बिठाओ ने, वो बहुत करड़ो काम है। ए तो उड्डाबो करे, अर हामळ भरे कोनी, अर मजो भी आवे मांय मांय। बताओ कोई कोनी चोखो, डोल ही ओई हो, ए बात आवे देखो, है ने? अरे ठिकाणा प्रचार ही ओई करियो है। साऊं ज्यादा प्रचार होगा थाको जोरा की मादी को। लाद जासी, लाद जासी, कठे कोनी जा। तो अब जल्दी जल्दी मने बींके लेर चाल एक बार। मैं जाणू भी मैं देख सक। वो हाथा मुंह निकल जाए। छाया देख कर पिछाण लेसूं मैं बींकी, टेंशन मत करो। बस तो जणा ठीक है। हम हैं वीर योद्धा। अरे वाह कलाकार, म्हाने सुणा दे यार डायलॉग। मैं वो रावण हूँ जो पृथ्वी पर चलता है तो पृथ्वी डगमगाने लगती है, और जब मैं समुद्र के किनारे जाता हूँ तो समुद्र का बहता हुआ पानी रुक जाता है। मैं वो रावण हूँ जिसने अपने बाहुबल से कैलाश पर्वत को रुई की भांति उठा लिया। मैं ही वो रावण हूँ जिसने शंकर और गौरी को अपना सर काट के भेंट चढ़ा दिया। मुझसा योद्धा, मुझसा वीर ना कोई हुआ, ना कोई होगा। ओके, अब आजा। अरे के बात, अरे छोड़ दे। ये मजाक थोड़ी है यार। आ कौन सी मजाक है? तो तू मेरी छोरी लेर भागो क्यों? हाथ नहीं, हाथ नहीं। मेरा हाथ लगाण खातर थाने में मिलो मेरे सागे, कागजिया तैयार है। अगर मेरा हाथ घाल्यो ना, इसी जगह घलवाऊंगा, छुड़ाया कोनी छुड़ोगा। कानून जाणो है, कानून, बींगो शरणार्थी हूं मैं। सिक्योरिटी मांगेड़ी है, सोच समझ के हाथ लगाया। वो सही कह रहे हो, वो कागज कुगज बना राखे है। अब कागज के आगे देखो, कानून के भांग तो माँ बाप को प्यार ऐसी तैसी करावे, कागज नहीं मानने में। अब आपणे कन कोई गेलो कोनी। को गेलो पाड़ कोई। देखो, एक गेलो उसका एक। हाँ। अगर यार बापू कन आपां ले जावां ने पकड़ र काल। हाँ। वो आदमी जरूर गेलो घाल सके, मने बीं पर विश्वास है। तू जाणो ना घर। घर जाणू, बापू ने भी जाणू, पुख्ता आदमी है। अरे मैं थाने कानून, कानून बता रहा हूँ, तो भी गाली। कानून से पूछ मत दे। मां गाल, मां बैठ, तू बैठ, बैठ, बंद कर। पण कानून को डर ही कोनी। चल, चल, चल। देखो साहब, काई बतावां तो, बोळा सा माँ बाप है यां का, जकां को छोरो अगर छोरी भगा ल्यावे जब राजी हुए, के चलो आपां ने तो कोई देणी कोनी कर राखी। ओ आपकी मेहनत हूं कोई फोन फान पर घणा बुला छिपलार कोई ब्याह कर लियो तो बढ़िया बात है, राजी होता होला। पर मैं तो यार यां दरखत के नीचे बैठो हूँ बापजी। मैं तो राजी कोनी हूँ। मेरे तो या हो री है कि ई गांव के मांय आपां या ऊपर मुंडो कर चालस्यां कियां, लोग आपणे धूल कोनी गेरसी के? मैं आपणे टाइम की बात है कि आपां कोई दूसरा गांव भात बायरा में या ब्याह शादी में भी जाता ने, तो आपणे गांव की कोई बच्ची ब्याहड़ी होती तो आपां कहता, म्हारे गांव की भाण बेटी ब्याहड़ी है अठे, बीने 2 रुपया देर आस्यां। अर ए इयां की नाजोगी औलाद जलमी है, जो ई गांव की लड़की ने अगर बघार लेगा, तो अब आंका कांई संस्कार बच्या अर कांई आंकी संस्कृति बची है। पण मेरे ई चीज को दुख कोनी कि ओ कोई की छोरी बघार लेगो। मेरे दुख ई बात को है कि आ बच्ची ईके मांय नालायक में कांई देख्यो है? बेटा, तू कांई देख्यो ईके मांय, कांई जाणे ईके बारे में? ओ 35 साल को होगो, मेरी जूतियां टूटगी आसे पासे का ठिकाणा के मांय ईको रिश्तो करबा तांई, पण इण कोई छोरी देणी कोनी करी। क्यों कि ईको न तो कोई कैरियर सेट है, न ओ ज्यादा कोई पढ़्यो लिख्यो है, खाली मोबाइल देखे, सारे दिन बांके मांय लागेड़ो रहे। तो बेटा, ओ ईको खुद को खर्चो मेरे पाण चाले, मैं अठे ओ खेत बाऊं ने, ई धान ने बेचर ईको काम काढूं। ओ मेरे कनूं रुपया ले ले जाए, कदे कहूं तो उचक र ले जाए, गोझ्या मूं काढ ले जाए। ओ तेरो कांई पेट भरसी बेटा? तू कांई सोच री हूं प्यार कर्यो, हैं? थारे तो पहली नजर को प्यार है, है ने? ई आली पहली नजर का चक्कर में तू ई आदमी को नाक काट दियो, तने शर्म आबा की बात है। तू जलमी ही ने, जद तेरा शरीर पर कठे कपड़ो भी कोनी हो, जद ईकी पहली नजर पड़ी बेटा। जद होया के ओ नाजां हूं पालूंगो मेरी बेटी ने, राणी की नां विदा करूंगो। आज यां नी विदा करी के थे आगे रे गेल गेल फिरे बापड़ा। शर्म आबा की बात है, तू तो गलती कर री है। तन्ने देख्या देख और कत्ती बच्चे है इस, बे भी गलती करसी। बा पूजा भी तो भागी है, म्हे भी भाग लेस्यां, कांई दिक्कत है? अरे भागो जकी ठीक है, थाने प्यार हुआ जकी बोली बड़ी बात है, चलो हुआ, आज की संस्कृति है, प्यार हुगो, पण कम से कम थे आंके जलमी हो, आंने तो बताओ थे कि मन्ने बो छोरो पसंद है, बीने जार चेक तो करो थे, बीको कांई कैरियर है, बो मन्ने रोटी घाल देसी कोनी घाले, हैं? माँ बाप थारे तांई अता सपना देखे कि ओ म्हारी छोरी ने म्हे पढ़ास्यां, लिखास्यां, कलेक्टर बणास्यां। अर आ कलेक्टर इयां की बणे, कोई के सागे जा री है, ठैं, चालो, बेरो ही कोनी पड़बा दे। बेटा, तू भी प्यार करियो यार, थारा माँ बाप थारे तांई कोई देखे ने टाबर, बे भी प्यार के खातर ही देखे। पण आंको देखे तो प्यार सक्सेस हुए, थांकालो प्यार सक्सेस 100 मूं 2 ही हुए। 98 प्यारां में तो तलाक ही हुए, तलाक भी कोनी हुए। क्यों, थांके तो थांका भाई बाप ही कोनी आवेगा। अगर ए आपकी मर्जी हूं थाने कोई के ब्यासी तो कम से कम थारे कोई दुख घारी बीमारी हुसी तो आगे खड़्या तो रेसी के म्हारली छोरी के कांई हुगो। तू आंको नाक कटा अठे हूं जासी, जणा ए क्या तो ऐसी कुआ में पड़ो नहीं है कि भाई, कांई मतलब है म्हाने। अरे म्हारे बाबू इयां को देड़ में पड़ो बैठो जको म्हाने गांव में चालबा जस्यो कोनी छोड़्यो। इयां हो गई जियां आज बेटा की अर्थी उठाया जा रही हूँ गांव के मांय। पग उसम्यो कोनी। डील कोनी थम, मेरो शरीर मेरा पगां हूं कोनी समरियो आज। मेरो नाक कटा दियो तो दिने। बापू, इयां मत बोलो ना, इयां मत बोलो बापू। बापू, मैं मेरी नजर में कोई गलत काम कोनी कर्यो। मेरो दिल मन्ने या गवाही कोनी दी कि मैं की गलत कर्यो। पर इत्ता जणा ने रुवा के अगर मैं बस रह्यो हूँ तो गलत हूँ बापू, मेरी गलती हुई है। पर बापू, मैं थारे हाथ लगा कहूँ, मैं इससे बहुत प्यार करूँ बापू, बहुत ज्यादा प्यार करूँ और इने हमेशा खुश रखने की कोशिश करसूं। प्यार तो मैं भी तेरे हूँ बहुत करूँ, प्यार तो इका माँ बाप ही हूँ भी बहुत करे बेटा, पर हर प्यार को गेलो कोनी हो। आ ई बात बी आदमी ने कह तू जा, जका को दिल तोड़्यो है। थारे आंख में आंसू ले आया मैं। थारे एक आंसू के बदले इसी 100 बेदना वार दूंगा। वार देसी तो भी बेटा इकी जिंदगी खराब है। अगर तेरी मैं थारे से माफी मांगू जी। मैं लेखा भाई, मेरी गलती होगी, मैं लेखा भाई, पर मैं इससे बहुत प्यार करूँ। आ भी मेरे से बहुत प्यार करूँ, मैंने कोई धोखा कोनी दियो। देखो, धोखो तो कोनी दियो, आंको प्यार कांटा सच्चो हुलो। सच्चो है। पण मैं थाने के बताऊं कि ई छोरा ने थे 2 साल को मौको दो, थांकी बेटी थांके कने ही राखो। अगर 2 साल में वो आपको कैरियर सेट कर ले, थाने इयां लगे कि वो थांके जवाई के लायक है, तो आ छोरी के एकदम हंसी खुशी ब्याह दीजो। नहीं भाग के तो कर रही है सगळा। बे तो संस्कार है, संस्कृति सो क्यों गाय पूरी है। आं कने तो कागज है, सरकार का है कागज, बांके आगे आपणो कोई जोर कोनी। पण अगर आगे पश्चाताप है, आपां आपणी छोरी को घर बसा सकां, आपणी छोरी ने एक बढ़िया छोरो मिल सके तो बढ़िया बात है। पण और जितनी भी छोरियां, बांने मैं आ ही कहबो चाहूँ कि ए भागबाळा काम बंद कर दो। कम से कम थारा माँ बापां ने आप बताओ तो सरी कि मैं इके सागे खुश हूँ, इको कैरियर बढ़िया है, इकी कमाई बढ़िया है, जस्यो थे देखबो चाहो बे गुण सही के मांय है। बीके गेल तो जाओ, कम से कम यां का दारूखोरां के, यां का रूळके गेल थे भाग जाओ, थांका माँ बापां का नाक भागबा की बजाय यूं ज्यादा कटे के बा बीके सागे भाजगी, यां का सागे तो मत भागो। क्यों, थांके जचे है का म्हाली बात? देखो बेटा, हार तो मैं जद ही गयो जद थे दोनों ब्याह कर लियो, पण मैं बाप हूँ, मेरो कायदो बणे फिनिश लाइन तक भागबा को, क्योंकि मैं इका सुख की खातर ही भाग्यो। और मैं इंतजार करूंगो कि तेरो कैरियर सेट हो जाए। बी दिन तने बारात ल्याबा की जरूरी कोनी, मैं खुद लेर आऊंगो पूजा। और हाँ, तेरो परिवार है ने, बिने देखर मने लागे तू सक्सेस भी होवेगो। जरूर होऊंगा मैं, जरूर होऊंगा। चल बेटा। तू बैठ बेटा मांय, गाड़ी स्टार्ट कर ला। चल भाई। अरे अभी पागल को फोन आ रह्यो है, देख रहा ठीक है। हाँ। क्या हाल है जीजा? लादी के पूजा? नहीं लादी तो बता, थाना में जाऊं के? रख फोन, रख। चल, गाड़ी स्टार्ट। ए, क्या हो गयो? राम राम सा। देख लियो म्हाको वीडियो। अगर थाने म्हारा वीडियो को कोई भी पार्ट, कोई भी किरदार अगर चोखो लाग्यो है तो लाइक, शेयर और कमेंट करजो। और ये अपना सोशल मीडिया अकाउंट है सगळा, आंने भी थे फॉलो कर सको नया नया वीडियो देखबा के लिए। राम राम सा।